Hi friends, N Ram राम, जय सेवालाल। आपण गोर बंजारार, आपण गोरेर साकी, तमार मुणाक लारो छु। एंड बालू नायक अब कच आपणेन, ओ दाड़ एक साकी कोच काई, पर आज एक दाड़, आजेर एक साकी कच, गोलावरियार साकी। ओ दाड़ साकी सांभळे जोगणो, तमेन कु लागिच को, ओतीन ई हाईलाइट रच जी, सांभळो, ओके? नायक काय बाबू? हाँ। गोलावरिया कच, मंदा चरारो, छेळी गोरलीर मंदा। गोलावरिया। गोलावरिया। हाँ। कतो दी खंडी ब्यारो कतो ओर कान सांभळेनी। हाँ। सांभळेनी जना वो काई किदो, भूको तर आंद लागो। हाँ। ई बामण काई किदो, रात ना प्यांडली करन। हाँ। तीन खंडी ब्यारो काई बामण। तीन खंडी ब्यारो बामण। बामण। हाँ। तो ई ब्यारो बामण काई किदो। हाँ। एक ढाबड़ी रे कच टांडेर बारे। हाँ। वो ढाबड़ी हेटे वडेर झाड़। हाँ। वडेर झाड़े गोरली पाणी पीली। हाँ। पाणी पीले ताणी की चान। हाँ। अन घरेन जाताणी दसेक गटका पियाऊं मैं। हाँ। कतो भडूदळ्या। हाँ। पियाऊं। हाँ। अय्यागारू, अय्यागारू। हाँ। जरा मार गोरली साम देख। हाँ। तोन कुंटी गोर्यान दूचू कन को कचे। हाँ। कुंटी गोर्यान कतो टूटी गोरली। टूटी गोरली। टूटी गोरली दूचू कन कता। हाँ। सरे कता, ई काई किदो ब्यारो काई की। हाँ। जरा ई केरो जे वातेन हूँ हूँ कन मुंडी हला दिनो। हाँ। मुंडी सांभळो को जू। हाँ। मुंडी हला दिनो। हाँ। ई गोलावरिया काई किदो मुंडी हला दिनो छे। हाँ। धासन धान पियाऊं कताणी जरा गाम ढैंसी रे। हाँ। अब दे छेळी गोरली बैठे छु, बैठे रे मंदा। हाँ। उ जाताणी, पिले ती पिले ताणी के छन, गटकान धासना ताणी के छन, डिटो तो, साल तिल बैठी वेरी। हाँ। ई कागज सदोरो। हाँ। एक 500 रुपया वो प्यांडली करन ले, जको पीसा रे, टोपर रे, चावल रे, ढैं। हाँ। अय्यागार बैठो रो कचा, उठन जावलो रे। हाँ। पालडा कचा गोरलीन लान समनक फेंक रो कचा, ले लगा। हाँ। चल, నీ అమ్మ గొల్ల తల్లి పూగులమ్మ డమ్మ. నేను ఎప్పుడు కాళ్ళు ఇరగ్గొట్టి నాకని ఈకిస్. हाँ। सांभळेनी। यही ब्यारो छ काई आंगे। यही ब्यारो। यही ब्यारो, वही ब्यारो। ब्यारो। हाँ। एती 1 इंच ज्यादा। ज्यादा। हाँ, अय्यागार। అరే గొల్లోడా, చావ కొడతా లంజా కొడకా, నేను పెళ్లి చేసి చేసి వస్తానా. हाँ। నన్ను గొర్రె కాళ్ళు ఇరగ్గొట్టినావు, నా మీద పారేస్తున్నావు, నేను అస్సలే ఓర్వను కని ఈగచే। हाँ। अब कु कुर्रो भाई के ताणी की चान। हाँ। अब टांडेर नायके ढीं जावा। हाँ। टांडेर नायके ढीं जावा तो पंचायती तोड़ा बो। हाँ। तो टांडेर नायक काई कर मेलो कचे, बेटा बॉडी ती मार दे ताणी की चाय। नऊ खंडी ब्यारो कचे, तीन दाड़रो भूको सुतो कचे मच में बरो। अब ये आता दी तीन खंडीर ब्यारे कन का तो नऊ खंडीर ब्यारो। नऊ खंडीरो ब्यारो। जो। नायक। हाँ। सुतो भूको सुतो तो कचा। हाँ। बापू नायक, मेल तक हाथ, हाँ, काई। हाँ। बापू नायक साहब। हाँ, इनको कतन सांभळो, हाँ, हिंदू ती किमी ज्यादा। हाँ, हाँ। हाँ, हाय। हाँ। हाँ, काई? तो ए हाथ झलेन जा रे कचे तो पंचायती कर रो कोनी किसे? हाँ। अब काई करनो रे बारी, चल। तम कुण रे मार हाथ झलेवा? हाँ। मार बेटा बॉडी हान हाथ झल रे तो खारो कोनी होता है। वो दया खरा है, नारो छे, हूँ केलो। केलो। हाँ। पंचायती कर दो कन ये। हाँ। दड़ा को उठ कन केरे छे, काय को केताले केले। वाह। चल, कुण रे तम मने नारा करे गाड़ी ले जा कोड़का। तमने करे खावनी मैं। हाँ। हनु कहता, "चल तो बेटा, किस्टा रेड्डी पटेल ढीं जावा, तमारी याड़ी चोदू," कहता कि चल, डोर ले निकलो कची। हाँ। निकलो तो कहते, "किस्टा रेड्डी पटेल, मालूम काई वना पटेल ना भाई?" हाँ, हाँ। आंगेरो नायकी ब्यारो, गुलाबरिया ब्यारो, ब्यारो। यही ब्यारो। हाँ। लपड़े हिंदू लाऊं। हाँ। लाताने के गोरलीन कांदेर पड़ी जरो कचे बाबड़ा गुलाबरिया। हाँ। लेताने के गोरलीन वतारी दिनो। हाँ। वतारी दाने। हाँ। अब एक एक दिन बलावणो। हाँ। घरे पाछे। हाँ। एक एक दिन कुण बलावणो, ल्यास का पूछणो तो सांभळाओ। हाँ। बोलायना, ఏమైంది? हाँ। అయ్యా, అయ్యగారి దగ్గరే కాస్త గొర్రెను చూడు. हाँ। ఆ గొర్రెను చూస్తే నేను గట్క తాగి వస్తా అని చెప్పిన పటేల్ గారు. అయితే అసలు తీసుకోవటం లేదండి. కాస్త నువ్వైనా మెప్పి. నేను మెప్పిస్తా కానీ నువ్వు పో, గొర్రె ఈడ ఉండని. मंदा साम धाटो कची। ये गोर्यान तो रकाड़ दिनो। रकाड़ दिनो। रकाड़ दे ताणी की चान। काई किदो? अब बामणेन बलाया। हाँ। ఏమైంది అయ్యగారు? ఏంది వాడు గొల్లోనికి నీకేం పంచాది? నేను ఆడ కూర్చున్న పటేల్ గారు. వాడు గొర్రె కాలు ఇరగ్గొట్టిన నా మీద తీసుకొచ్చి పారేస్తాడు. ई फिरिका दुगुन के दिनो। हाँ। नी कुटी गोर्यान इस्ता कन तो को काई। हाँ। कुटी गोर्यान इस्ता कन कोना लेलनो काई बामण। हाँ। अब बामण तो लेन ले। हाँ। लपड़न गोलावरियार एर्री पूक। हाँ। या पकायन ता एर्री हो। हाँ। वो काई किदे केची लेरो कोनी। लेरो कोना। पचा నా మీద పారేస్తాండు అయ్యగారు. हाँ। మరి నేను ఏం చేయాలి కనుక నాకు కాई किदो कचा। हाँ। నువ్వు ఆడ కూర్చున్నావు। हाँ। ఎట్టైనా కాలు ఇరిగింది. हाँ। నీ బాధ్యత అయ్యగారు. हाँ। ఏదైనా ఉంటే ఈ నేను సంజాయిస్తా గొల్లోనికి. हाँ। ఏం లేదు పటేల్ గారు, ఒక 500 ఉన్నాయి, కుడుకలు ఉన్నాయి, బియ్యం ఉన్నాయి. अब केनो नायकेन देणो का? नायकेन देनी। हाँ। पटेल मांग लिदो। पटेल है ना? पटेल ले लिदो। हाँ। पटेल का नुपो। हाँ। झड़का ले पंचान बामन ढाटो तो मत कर। अय्या। ओड़े वो एक गोरली देगो, ये टोपरो मोपरो देगो। हाँ। हाँ। वो ते अब नायकेन बलाया। हाँ। नायकेन बलातानी गोड़ा पाछे दान पूछो, ल्यास का पूछो, हाँ। जोरती पूछो का? हाँ। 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 ఏమైంది? हाँ। అయ్యా వాళ్ళు వచ్చి ఇద్దరు గొల్లోళ్ళును అయ్యగారు ఇద్దరు చేతులు పడతారు. అన్నం తినమని. నేను మా పెళ్ళాం, మా కోడలి పిల్లతోని, నా పెళ్ళాంతోని నేను కొట్లాట పెట్టి 3 రోజుల ఉపాసం. నేను వాళ్ళు వచ్చి బతిలాడితేనే తినటం లేదు. వీళ్ళు వచ్చి బతిలాడితే తింటానా నేను? अरे रे रे रे, एक पंचायती करता कन कोई लपणा, ई भूको कन कजको कळी कोनी। हाँ, సరే. నాయకుడా, నా మాట వినవా? బో, నీ మాట తీస్తానా పటేలా? हाँ। वो पिसा माईती 500 रुपया माईती 5 रुपया देना को कसे। सिंधी पीले। जातानी तू घर जान दळ्या खालो जो। हाँ, సరే खालूचु बापू। खालदो। हाँ, गोला और यार गोरली वत रेगी। रेगी। आयेगार टोपरो। हाँ, चावळ। हाँ। अन काय परो टोपरो पालेगो, चावळ अन टोपरो पालेगो आयेगा। हाँ। ए 500 रुपया रेगे। हाँ। बामणे काई జీతగాళ్ళని बुलाया। हाँ। జీతగాళ్ళ, అరే, జీతగాళ్ళు ఇయాల ఏం రోజురా? हाँ। ఇయాల శుక్రవారం పటేలు। हाँ। మన उपलामा పెట్టుకోరి। हाँ। कन उपलामान घाल देने। हाँ। तो वन काई कचा, रंडोन कोडते मूडोन फायदो कचा, ईज बाप। हाँ। हाँ, अर्थम। रंडोन कोटला मूडोन फायदो कचा ते ई। हाँ, ई साइड। हाँ? दीनोर लड़ाई। हाँ। इద్దరు కొట్లాడితే మూడోనికి फायदा। कोई हात लागा माई तो घाल। ए, कोनी, कोनी, मसूद साहेब। अबे, आता काई को एकीर प्रॉब्लेम। अजेकीर रंडो वाडियार प्रॉब्लेम काई, अबे, अजेकीर जार पेट भरो। कतो येन मालम छेनी तो। ये आज करा कन काई को कन केलेर तो, वो तो जान बलाये जारी। अभी कुणु ई फर्स्ट गोलावरिया। टुंडे गोरलियोन देखला बापू जाना हो चुकन कजना काई को। दोन एक गोरली फ्री का देना हो कन कजना, सरे कन के देन जाओ। वो ब्यारो काई आजी? तीन खंडीरो ब्यारो। ई जान इदे बापू रकाड कन कतो, हे, मन टुंडी गोरली खो कन केच का? म मारो कोनी कन के? हाँ, म मारो। म मारो कोनी बापू कन के। सरे कन कते नायक कन ले जाओ के? हाँ, नायक कन। नायक कन। पंचायती करता कन। पंचायती करा कन। हाँ। इंदेन मालम छेनी जो ये ब्यारे बोर्डेर काबट्टी इंदेन काई कररी कोनी। ये नायक कन चले गए अबे। नायक कन चले जा, नायक कन काई का, वो जान बापू हमार पंचायती कर कन, हाँ, चले गए। उ तीन दाड़े बेटा बॉडी ती मारले, भूकोन सुतो रो कचा, दळ्या खारो कोनी। ई गोरली उमरा पाड़ेन जारो जे, ती खो कन केरे कन केले। हाँ, कति को खेदरा नायक केले रो। मार बेटा बॉडी कतोस खादो कोनी, तम कतो खाऊं कन पंचायती करता कन केले, केरे काई नी केलो, दळ्या खो कन केरे काई केलो। हाँ, जना ये फरक था पटेले कन के। पटेले ढेंगे। पटेले कन के जोड़ो काई कीदो ई? तीनेन पूछो। हाँ। ल्यास का घरे पाछले जान पूछरो, एक एक, हाँ, एक एक पूछो। हाँ, एक एक काई पूछो, गोलावरियान काई पूछो मॅटर। ఏమైంది గొల్లానా, ఏమైంది कता या, कसा गटका दागी वस्ता, हाँ। कसा गोर्या काई जोडू नी की कुंटी गोर्यान इस्ता कन कोकला। तो जून ले जान देरो तो लेरो कोनी कन केतो। हाँ। अरे, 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 जो। अरे, गोरली समझो, मन समझान देना कुछ मैं। हाँ। कन गोलावरियान काढ दिनो। हाँ। गोलावरियार पछा काई कीदो, बामणेन पूछो। बामणेन पूछो। बामणेन पूछो तो बामण काई को, నేను ఆడ కూసున్నా పటేలు। हाँ। కాలు ఇరగ్గొట్టలేదా, నీ కాలు మొక్కుతా। हाँ। कन ऊको। हाँ। ऊको ना बा, हन्नु करा पैंट, हाँ। ओन पूछो तो कुंटी गोर्यान दुच्चु कन को। हाँ भाई। ई मक टांग कना तोड़ू कन को। हाँ भाई। నువ్వు ఆడ కూసుంటే, हाँ। కాలు ఇరగ్గొట్టినట్టు నువ్వే। हाँ। కానీ ఏదైనా ఉన్నాయా నీ దగ్గర, నేను समझाయిస్తా గొల్లోనికి। हाँ, ఒక్క 500 ఉన్నాయి పటేలు, పెళ్లి చేసిన నైటు। ఆ బియ్యమును కుడుక తీసుకోపో, 500 ఇచ్చిపో, ఆ గొల్లోనికి నేను समझाయిస్తా कन केदिनो। हाँ। ओर पछा नायके ढींगो। हाँ। नायकेन बलान ल्यास का पूछो। हाँ। अय्या, आज मगला मार टांड री तीन मार बेटा बॉडी ती में लड़ाई मारो सुतो रो। हाँ। ए आतानी हात दळ्या खो कन हात जल रे। हाँ। म दळ्या खाऊंगा ये अगला, वो मार घर वाला कतो खारो कोनी। हाँ। ये कतो खाऊंगा मैं? हाँ। बता अब्बा, यही ब्यारो। पंचायती करता कन गे। हाँ। लपणानी दळ्या खो कन केल दोई। हाँ। लपणा ना भानु कोनी। अब मार बात काढीस के तू? हाँ, हाँ। काढू नी। काढू नी। आला 5 रुपया कन। सिंधीन देना को, पीले ताणे के चन, खाले ताणे उठा को। तो येन काई केच आपण बापू, रंडोन कोडते मुडोन फायदो कचो ई। तीन यान केरी चोट लाई कोनी गेल्या, मध्यामा छजोणो बामणेन लास के गार। जना बामणेन लास वेगी, बामणे ती पटलेन फायदो वेगो। आवे। पटेला काई, ई पूछ री तो का भवानी? हाँ, भवानी, उपला। हाँ, वो पिसा दी। वाह, माव तेलीदार। ऊज गोरली न, ऊज पिसा दी। ई साकी वीडियो तमेन आस लाग कल तो लाइक मारो, शेयर करो, कमेंट घालो, वील रकल तो आपण विश्व विनोद कुमार यूट्यूब चैनलेन सब्सक्राइब कर लो। Thank you. जय सेवालाल। जय सेवालाल।